गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आज एगो नया धर्म चर्चा के लेके आरंभ करे जाती। कौन सा चर्चा? ई हमार अम्बा बुचा जेके कहन या हमी मन जेके धरती छुआ कह के जानी, तो यही लेके आज हमीन कर ई धरती छुआ के लेके दिन आज हमीन कर ई धर्म चर्चा। तो धरती छुआ कैसे करके होवे, इके हमें के जाने के लगी। धरती छुआ कब से शुरू हुई एवं कब जाके सिराई और ई धरती छुआ में हमीन के काका करे कर दरकार आहे और काका चीज के हमी के करे कर दरकार नखे, यहे सब लिखे, यहे सब विषय के आजकल हमीन का चर्चा रही। तो साधक भाई मने, बहन मने, माए मने, सबसे पहले हमीन के जाने के लगी अम्बा बोचा माने ई धरती छुआ कब से होए, कौन सा कारण से होए। आषाढ़ महीना का जे घने सूर्य सूर्य गो मिथुन राशि में प्रवेश करे, इकार आगे दूसरा राशि में रहे, जे घने से मिथुन राशि में प्रवेश करी से हे घने से दिन ई छुआ के धराई। ई छुआ कर अर्थात कहलक हमनी कर धरती माय, प्रकृति माता, धरती माता कहाँ छुआ होए के दिन के लगी, कभी 3 दिन, कभी 4 दिन के लगी छुआ में अवस्था में जाए। घर में जैसे हमार छुटकी हवेला सेहे नियर I जमीन कर धरती माता छुटकी हुई जाए। ई और ई जे धरती छुआ कब से आरंभ हुई? ई धरती छुआ 22/6/2026 सोमवार रात के 9:10 से शुरू हुई और शेष हुई 26/6/2026 बिहान 9:33 में, शुक्रवार कर दिन। तो इकार बीच में हमिन के काका के करे कर उचित है और काका के हमें के करे कर उचित नखे, इको भी हमें जानी लो। पर हमें एखन बढ़िया तरीका से जानली, सोमवार रात 9:10 से हमीन कर ई धरती छुआ शुरू हुई और 26/6/2026 बिहान 9:33 तक हमीन कर ई धरती छुआ चली। तो इकार बीच में हमीन के का चीज के करे कर दरकार है और का चीज के करे कर नखे दरकार, तनिक सीखे हमें एखन बढ़िया तरीका से जान लेवे। धरती माता के कैसनो करके आहत नखे कटाए, अर्थात फड़ुआ नखे चलाए, खंती नहीं चलाए लगी, हार जोताल नहीं जाई। अर्थात हमी के धरती माता में कैसनो प्रकार का चीरा कटा कर चीज करल नहीं जाई। दूसरा, नदी में हमी के ई 4 दिन हमी के नहाए नखे, नदी में हमी के डुबकी लगाए नखे, चाहे कोई भी नदी। नदी के हमी मन माए के संवर्धना करी, गंगा मैया के, जमुना मैया के, तो धरती माए जैसे तो सेहे नियर हमी मन नदी की भी अपना माए कह के स्वीकार करे। नदी अर्थात जल, जल भी प्रकृति है के, धरती भी प्रकृति है के। तीसरा कौन सा है के गाछ भी कटल नहीं जाए। कितनी सुन रहे के सुबह गाछ कटल नहीं जाए, अर्थात गाछ अर्थात प्रकृति। गाछ कौन सा गाछ? खास करके जे गाछ में से गंध निकले, रस निकले, ओनिया गाछ के ई 4 दिन में जखन छुटका लगाल रही, ई छुटका में कैसनो हालत से वो गाछ के हमें का ना डाई टूटाना है, ना पताई तोड़ना है, ना गाछ के हमें के काटना है। तो जे गाछ से खास करके हमीन कर गाद निकले, जैसे हमन कर इंद्री गाछ, इंद्री गाछ देखे कहिल, पीपल गाछ के हिल, बट गाछ के हिल, इमा के काटने से तुरंत दूध नियर पानी निकले। खास करके और देखबा कुछ कुछ गाछ में गाछ आगू ऊपरे निकलल रहेल और करिया ऐसन पानी नियर निकल के जुम्बा हो गई। छोटका घने हमके कहत रहले जे चुड़ैली मुई थे, एके कहत रहले। कुछ कुछ बड़का बड़का पुरना पुरना गाछ में ई नियर हवे। तो यही सब है के रजोश्री। जैसे माय मकर शरीर में राजोश्री हवे, तो सेही नियर my कर शरीर में जितना भी प्रकृति के चीज है, ई सब के ई 4 दिन कुछ भी प्रकार से उमकर से छेड़खानी हमके नाखे करे। जे समय में हमीन कर घर में छुटकी हवेल, से घनी की कोनो प्रकार का हमीन कर घर में आमिष खाई कि हमें निरामिष खाई, बतावा तोहनी मन। आ मोके कमेंट्स में सेक्शन में जाके तोहनी मन मोके अवश्य बताबा। तो सेहेनियार आज जेहेतु हमीन कर धरती माए कर छुआ हवते, तो जितना दिन धरती माए कर छुआ रही, से घने हमीन कर प्रत्येक सनातन आदिवासी कर घर में कम से कम ई 3 दिन या 4 दिन हमीन कर घर में आमिष खाना के हमें के वर्जित करे लगी बा, हमें के वर्जित करे कर दरकार है। ई 4 दिन कम से कम हमी मान निरामिष खाए के और फल मूल खाए के अपन जीवन के चलाए कर कोशिश करो। और इकर में कौन सा काम, ई छुटका में कौन सा धराई, ई धरती छुआ में कौन सा चीज धराई? जेकार घर में हनुमान जी का विग्रह है, हनुमान जी का मंदिर है, उकर घर में छुटका नहीं, वो निरंतर हनुमान जी का पूजा करवा सकी। यथावा जेकार घर में केवल मात्र भगवान शिव कर लिंग उपस्थित है, से घर में भगवान शिव कर में अवश्य जल चढ़ी पूजा अर्चना हुई। तो हिया जेहसेन अब हिया हमें के तानी कौन जाने कर विषय है कौन सा? जे है जगह शिव पार्वती दोनों है, वो जगह पूजा के वर्जित करे के लगी, मतलब वर्जित रखे के लगी। और राधा कृष्ण जे जगह एक जगह है, जे मंदिर में, वो मंदिर में पूजा के ई 4 दिन हमें के कार्य मिल जाए। और जे जगह सीता राम जे जगह है, से जगह हमीन के वो मंदिर में हमें के पूजा के 4 दिन वर्जित रखल जाए। विशेष क्षेत्र में यदि केकरो मंदिर में इनियर सब किछु आहे, पर साथ में हमें कर हनुमान जी कर भी स्थापना यदि वह जगह कर दी है, से घने हमीन के का करे के लगी? ये मंदिर तो हमारे एक है, पर हमीन कर हनुमान जी भी उस जगह उपस्थित है या लड्डू गोपाल भगवान कृष्ण भी हमीन घर में उपस्थित करके रखी, से घने हमीन के का करे कर दरकार है? से घने केवल मात्र हमें के भगवान हनुमान जी कर पूजा आराधना करे के दरकार है और लड्डू गोपाल कर पूजा आराधना करे कर दरकार है। बाकी कोनो देव देवी के हमें के ना छूना है, ना कुछ भी करना है। उमन से हमें के कपड़ा से जैसन हमें मन ढाक के रखी, सीनियर हमें कपड़ा से उमा के ढाइब के रखब और उमन से हमें मन डोरिया बनाए के रखे कर कोशिश करो, बढ़िया हवी। जे साधक भाई बहन कर घर में लड्डू गोपाल है, ई 3 दिन एगो सफा घर कर दूसरा कोनो जगह पवित्र जगह सफा कर के उ जगह लड्डू गोपाल के उन्हीं मन 4 दिन कर लगिन स्थापित करा और उ जगह पूजा आराधना करा। और ई काई दिन में हमी के एकदम साधारण से जीवन यापन करना आहे। कैसे? केकरो से हमी के झगड़ा नकले लगे, केकरो से मन मुतावला बात नखे करे, अर्थात हमीन कर मन में जे क्रोध अहंकार है, से कि हमें की 4 दिन पूरा हमें के त्याग कर दे। एकदम दया भाव से हमी के 4 दिन कर जीवन के हमीन के यापन करे लागी। अर्थात हमी के एकदम साधारण से जीवन यापन करे लागी और ई छुआ जितना दिन चली। बहुत जगह प्रश्न हवे जे छुआ चलते है के हमी मन की भजन कीर्तन करल जाए। ई नियर के मुके बहुत हमिन कर साधक भाई बहन मने प्रश्न कर रहा। तो इकर उत्तर में मैं कह जातो, बिल्कुल धरती छुआ में तो हमी मन भजन कीर्तन के ज्यादा से ज्यादा करो। हमें मंदिर कर बाहरे बैठ के, हमी मन अपन घर में बैठ के भजन कीर्तन के हमें के कार्य कर दरकार आहे। और जैसे हमी माँ कामाख्या मंदिर में देखिल, मंदिर कर पट तो बंद रहे पर बाहरे मेला चलल, बाहरे कीर्तन भजन चलते रहे। चल कि नहीं चले? तो सेहन या यदि वो मंदिर में चलो चालो थे तो हमार माँ कामाख्या मंदिर में यदि यदि कीर्तन भजन चालो थे 4 दिन, तो हमीन कर घर में, हमीन कर गांव में, हमीन कर धुरा में काले चले नहीं सके? अवश्य चली। तो हमनी के यह सब चीज के हमीन के ई 4 दिन लिख के चलना है। और यह बीच में दिन हमीन कर निर्जला एकादशी है। काल निर्जला एकादशी कर लगी एगो अलग सा वीडियो बनाए के का करे लगी, नहीं करे लगी सके बताबू। आज कर यह जगह सब कोई के राधे राधे।